आयो न त रखंदोसीं निड़ीअ ते लख। अलाह ख़ैर करे। पराए फॾनि में वञी टंगड़ आई अथव किथे रेस जे करे मुंहिंजो घर न बर्बाद थी वञे। चाची तू उन कहानी खे समझे कोन थी। लाल खान असांजे सब्र खे कमज़ोरी तो समझे। जे अञा असां बि वधीक सब्र कयोसीं न मुंहिंजी प्यारी चाची हू असां ते अञा वधीक ज़ुल्म कंदो रहंदो, अञा बि वधीक ज़ुल्म कंदो रहंदो। पुट असांजी तबाही में रेस सां गॾु मलूक जे छोरनि जो बथ आहे। बिल्कुलु उन्हनि छोरनि जो हथ आहे उन्हनि छोरनि जो हथ। हींअर उन्हनि खे ई वञी थो ॿुधायां। शेर, शमू ऐं सोरा उन्हनि खे इहो ॿुधाइण थो वञा त ॿियनि जे घरनि खे बाहि ॾियण खां पोइ जॾहिं उन्हनि जे घरनि खे बाहि लॻंदी पोइ उन्हनि जे दिल जे मथां जेका क़यामत गुज़रंदी तॾहिं उन्हनि खे वञी अहसासु थींदो। तॾहिं न तुंहिंजे हलण जी का बि ज़रूरत न आहे। तुंहिंजी ड्यूटी सिर्फ़ इहा ई आहे चई छोकिरीअ जो ऐं मुंहिंजी चाचीअ जो घर में ख्यालु रख। जेकॾहिं हिननि ॿिन्हिनि जो ख्यालु रखी त ॼण तो सभु कुझु कयो। तेसि ताईं मूं दुश्मननि जे घरनि खे बाहियूं ॾेई थो अचां, बाहियूं। अल्लाह जी अमानत अल्लाह से तू खैर कजेसि। दुश्मननि जे धड़ में अकेलो आहे।
अरे पुत्र खबर है अरे बचा दिलदार नमन अरे तू जो दुश्मन माया तू मुखे मार मां पाले बचन जा लाश न तोड़ी थी लगा अल्लाह गोली ना मलूक ना दिलदार एतिरो बेवकूफ ना है जो ते चढ़े झूंझ पड़े के मां मारिया दिलदार अकुलमो कम वठंदो अकुलमो गाल बुधड़े मलूकड़ा पीर जा सारा सब तुझा कुंधर पुट जेते तू कुड़े दे खत्म करे छड्या फना करे छड्या तुफ थिया थई तुफ तू दर पिन दे कुत्ते वाली जिंदगी गुजारी दे टुकर खाइण जे लाइ तुझी जलील जिंदगी दिसी तुझो यो अंजाम दिसी दुनिया जा पीर सबक सिखंदा पंहिंजी औलाद खे इहो सेखारींदा त कंहिंसां ज़ुल्म ई ॾाढो चङो न आहे जेकॾहिं कंहिंसां ज़ुल्म ई ॾाढो कयो था त हुनजो अंजाम हे तो थिए मलूकड़ा सॼी ज़िंदगी कुत्ते वांगुरु गुज़ार जाए नूस नूस कंदे अरे मुझे पी जा सहारा शमर पुटे मुझा कर दियो दिलदार का दिया तो कि सही खबर दसींदे दस का दिया दस से ना सही खबर आ तो कि हाणे दसींदे तू याद रखो चिंता की कुरेशी लगे ना वो कीड़ा कौन मुंह नहीं मुझे पास अकेली हालत गई तो खुदा की जना दिल में बाह पिथी बरे बाह
पंहिंजे भाउ जे पलाद करण जे बजाए हिते वेठा रननि वांगुरु घोड़ा धारियो चक अथव अरे जेकॾहिं गैरत जो ज़रो बि अथव न वञी दिल्लीअ जे घर खे जी बाहि ॾेई चयोसि नाक कराए चयोसि दूंहा ॾिसां दूंहा जेकॾहिं हिमत न आहे न अरे ॾियो हथियार मूंखे मां पाण ई थो दूंहा दुखायसि त कीअं पलाद कपाइनि सम्झी कीअं पलाद कपाइनि ॾियो हथियार मूंखे त मां थो साड़े चांसि बाबा मूंखे कसम आहे पंहिंजे भाउ जे वहंदड़ रक्त जो जेकॾहिं पंहिंजे दुश्मन जो रक्त जा ढक परे न पीतमि त मां बि मीरल न आहियां अचो शाबस तई होत हिकु पुट को हाण खां पोइ बि तोखे सुकून न आहे मिलियो बस कर इमड़ा बस कर कया रे तोखे पियो हागो बेगरत आया छा जो प्लान न करे सघां भला बेगरताई तुंहिंजी ले असुल जवाननि जा झुगा ई जण करे छॾी इहो उहाई छोरी आहे न जंहिंजे करे सरकार असांजे भाउ खे मारियो भाउ खे
अदे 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 उठे अदे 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 मानी ने अदे मरी वे अदे मरी वे अदा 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 अदे मरी वे अदा अदे अदा उठे दो मरी वे अदे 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 मानी ने अदे अदे मानी दे दी अदे ताती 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 उठी ताती ताती मानी दे ताती ताती मानी दे ताती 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 मानी दे ताती ताती मरी गई अदो अदो मरी हो मानी दे दादी मानी दे दादी दादी मानी दे दादी मरियो सब मरियो मुझे मानी दे अदा अदा उठी दा अदा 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 दादी मरी गई दा अदा सब मरी गया दा अदा उठी दा अदे मरी गई दा अदा अदे मरी गई दा अदी अदी मानी दे दी अदी पुपी भरी पड़ी अदी पुपी दादी पुपी भरी पड़ी दादी अदी उठी मानी दे ना सब मानी बाबा साईं मुल्क बरी वियो असुल चारई तरफ बाह पई मरे बाह ओ बाबा जेकरे मुंजी मञोन त असुल भजी जान बचायो भजी भजी बाबा साईं बाबा साईं मां को गलत चयो बाबा साईं अदा वॾा मुंहिंजी सलाह आहे त कुझु ॾींहं जे लाइ तव्हां शहर वारे बंगले ॾांहुं वञी रहो त बहितर थींदो त छा मां मैदान छॾे भॼी वञा न ख़ान न ईअं कॾहिं बि न थींदो जेकॾहिं तव्हां इते हूंदव त समूरा खून तव्हांजे मथां मरिया वेंदव जेकॾहिं पुलिस तव्हांखे जेल में अंदरि कयो त असां कुझु बि न करे सघंदासीं जेकॾहिं असांखे पुलिस वठी वई न त पोइ तव्हां त वेठा आहियो न हाँ बाबा साईं जेसि ताईं असां उन मस्त हाथीअ मथां काबू पायूं तव्हां शहर हलिया वञो ऐं जीअं ई उन जे टंगुनि में ॾामण विझी उनखे हथीको कयोसींसि तव्हां हलिया अचिजो उन जे हॾ कुॾ वठण लाइ तव्हांखे हिते कातकवाड़ा तिखा थियल मिलंदा तिखा वैसे दिलदार जी पूरी आका असां ख़त्म करे छॾी आहे दिलदार खां सवा हुन जे नसुल में केर बि नाहे रहियो अदा दिलदार सां गॾु उन जो चरियो भाउ बि रहियल आहे उनखे बि ख़त्म करणो आहे न वाधल न चरिये खे ख़त्म नाहे करणो दिलदार खे ख़त्म करे उन जी कब्र मथां उनखे मुज़ाविर करे विहारणो आहे मुज़ाविर दादा न अदा वॾा शहर लाइ निकिरे पियो तव्हां ॿारनि मां को बि हिकिड़ो अदा वॾा सां गॾिजी वञे जेकॾहिं तव्हां सभिनी जी इहा ई मर्ज़ी आहे त पोइ ठीकु आहे मां बादल खे साण करे शहर ॾांहुं निकिरां थो पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो
जीअं उन मस्त हाथीअ खे काबू कयो त मूंखे तकिड़ो इतलाह कजो ऐं हा तेस ताईं दम न कटिजो जेस ताईं मां पाण अची पंहिंजे पेरनि जे हेठां उची बाटे उनजो दम परवास न कयां। पोइ बाबा साईं पोइ बाबा असां हिते छा कंदासीं? वरी तूं शहर हली छा कंदे? शहर बाबा तव्हांजी ख़िदमत बाबा साईं। छॾ हथ कढ। ठीकु आहे बाबा जे तव्हां सभिनी जी इहा ई सलाह आहे त ठीकु आहे। हरिया बाबा। बादल अदा साईं जे गाॾीअ जो पूरो ख्यालु रखजांइ। चौधारी नज़र हुजे मथां को दुश्मन अचानक वार न करे वञे। ॻोठ जूं हदूं सोने नमूने सां पार कजो। तव्हां सभु बेफ़िक्र थी रहो। इन्हें दिलदार में एतिरो दम ई न है जो लाल खान जे साम्हूं अचे। बेफ़िक्र थी वञो। हलिया।
लाल खान एतिरो जल्दी भॻो थो वञे। कॾहिं खां भॼण सिखियो आहीं? हे जो दुश्मनीअ जो तो फसल पोखियो आहे, उहो केरु लुणंदो? हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾां दिलदार, तूं छा थो सम्झी त मूंखे मारे तूं ज़िंदा रहंदे? न, कॾहिं बि न। जे ज़िंदा लाल खान न रहियो, सर तो जब सलामत हरगिज़ न रहंदो। हे गिदड़ भपकियूं ॿियनि खे ॾे। मूं त उन ॾींहुं पंहिंजे सिर सां कफन ॿधी छॾियो जंहिं ॾींहुं तो मुंहिंजे चाचे मोहतरम उस्ताद हयात खान खे बेगुनाह क़त्ल कयो। लाल खान दुश्मनी जी इब्तिदा तो कई आहे, इंतिहा मां कदुर।
मारो क्यों नहीं सर अरे छा तो गुलू कुछ बंद तो सही बाबा साईं वॾो रईस वियो हाणे दुनिया में लाॾाणो करे अचो अचो तव्हांखे मौत ते देखणी आयो आहे अचो जेतिरो खिलणो अथई खिल मूं तोखे चयो हो न
जंहिं ॾींहुं निड़ीअ ते लत रखी मां न खुरड़ी हिक हणंदे खिल खिले छो नथो खिल चाचा मुझे माफ कर दिलदार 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 मुझे माफ कर मुझे माफ कर तोखे माफ कर दुस पर मुझे कुछ हफ्ता ओके दिलदार सब पे शर्त कबूल आहिनि सब मुझा घणा शर्त न आहिनि मुझो शर्त सिर्फ हिकिड़ो आहे हिकिड़ो कब कबूला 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 शर्त इहो आहे मुझे दरवेश भाउ जे पेरनि ते पंहिंजो इहो नक रगड़ हच मारे बिना रगड़ अरे जमीन ते लिखा कट कट जमीन ते लिखा कटा दो कटा दो कटा दो कटा दो
क़ाबिल ही नहीं जे तोखे मूं माफ़ कयो तूं अलाए केतिरनि जा घर बर्बाद करे ना जल्दा ना हरियो मरदूद खत्म न दुरूद दरवेश अञा हिकु थम जो सूअर आहे अञा हिकु थम जो सूअर निमरूद जी औलाद मां हिकु अञा थम जो सूअर बचो आहे हलो आहे मंडो होतू जे हूंदे इन सिंध मरते इन सिंध धरती ते अमुन कायम न थी सघंदो वञो वञो इन होतू मंडे खे जिते बि हुजे खणी अचो वञो पंटा हो तू मुझे माफी दो रे अरे दिल ना मुझे खुदा वादो मुझे जरा जी दाने बियर बागड़ी गलती करो कब रे कसम खणी छडियो ओ तू मुंडा थम जा सूअर जे मु तोखे जीरो छडियो अलाए केतिरनि जा तू घर बर्बाद कर दे रहम जे क़ाबिल नहीं अरे बेखैर तो झील अरे रेस जड़ा मारू माफिया ये हो तू मोद बस दिलदार खान हथियार मुके को खेड़े